अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई। रोज रोज हमला करता आतंकवादी होता किडनैप देखा होता बर्बादी। रोज रोज हमला करता आतंकवादी होता किडनैप देखा होता बर्बादी। पापा से कह शादी दय हो जाई सुनतानी सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई। ठीक है कहता है। गल जाई मौका तो कुछ ना कर पैबू बाद में एगोरिया तू बारा पछतैबू चारू ओरी देशवा में भय हो जाई तो हम क्या करें सुनतानी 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 कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई। अच्छा सोचे हमके बनाइल तू यार काहे लागी बारू अभिले कुमार जल्दी से हमके बनाइल तू यार काहे लागी बारू अभिले कुमार दुनोरी कोरी जय जय हो जाई सुनतानी सुनतानी हाँ सुनतानी तो सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर लय हो जाई सुनतानी कि अब पर